सेठानी। हाँ, कै रहे? पानी तो ले आओ तनक। हाँ, प्यास लगी आई तुम्हें? ये प्यास लगी आई कि पूरी जीभ लो चिपक गई मैं भीतर से। तो मैं लगी प्यास लगी आई, प्यास लगी आई। सेठ जी, आज तो कल देहात गए, बिल्कुल बोनी तक नहीं गई। ए यार मुनीम, हम का बताएं यार, कैसे आदमी हो गए, की को मुँह देख के जाता है अपन। आप ते सीताराम के रहे कुल पैसा, 2-4-5 साल को हिसाब चल रहा। सो मैंने तुम्हें पहुंचा तो जो का करती भी हूँ। बेगो पैसा दे दिए, ऐसी वो सोनू सी गए कहीं, तो दिया वहाँ ने टा दे। या भी तो पहली कन रगड़ती आए इतनी लंबी चौड़ी के सेठ ऐसो कहूँ वैसो आए। वो का है ले ली, फिर देवी की हम सबके वो होते। सेठानी तो मैं कहूँ तपू वाली आई जो पानी गुस्सा में। अब जैसो है सो वैसे ही तो लिया है। वैसे ही घाम में पकी हूँ, वो हमारे भीतर से धादू पका के। लो धादू पवा दो मैं। जितने पैसा तुम नाम देत रहत हो, हाँ। उते वही पैसा में से 100 रुपया जगह मटका लाया उते। अब मैं का भी सुनाऊँ, तुम मूड़ को नहीं चाटो। तुम तो पियो तब पानी चुपचाप। हाय मुनीम। हाँ सेठ जी। सेठानी ने तो आज प्यान ले लाया है। है? ऐसो तपू पानी, ऐसो तपू पानी के भीतर पूरो नसा जा, वैसी तपात कहो। और वो सोनू, वो सीताराम है, हाँ। उनने आए का, का बताया, पूरा दिमाग खराब कर रहा हुआ है ना। पैसा तो ऐसी है, सेठ लेतन सब को अच्छा लगा तू। देतन को अच्छा लगा, कल पैसे जे कि दो, कल की क्या है ते। बताओ मुनीम, जब उन्हें चाहने थी पैसा, या 7 बजे तक की कॉल खाती के सेठ, ऐसो मोरो, वैसो मैं कह दूं, मैं चीजें धर दूं। देती वे तो हमसे पूछत नहीं है, किया देना, किया ही नहीं, मोता पहले सोना पैसा का तो। अरे यार मुनीम, वास्तव में ते जब पतो हदू तो हुई, ते मुँह बताई जा सकत तू बस ऐसी है भी। अब ठीक है, देखो जैसे बने वो काट तो लेंगे अपन। काट लिए मुनीम, ये को है यार। मैंने खाई भी। तू इते क्यों मैं एक भी को पानी पाए तो सेठानी कती कि रोटी पानी नहीं मिला से जो भी ये भकत जी गुठनी तो मैं क्या थी। अरे मैं यूं में डाल दीजिए चनन में। तो धै आओ का में? आओ मैं चली जाने चनन के। हाँ। अच्छी अकल बताइए मुनीम को। ठीक है, तब मैं घर जाओ, भुनसा आ जाए। देख ना मुनीम ऐसो नहीं, देख नहीं ले आऊ। हमें सेठानी रात भर सीधी मूछन के कोचाए हमें। ठीक है, भुनसा अपन उगाई क्या के ले, हाँ, कैसे उज्जैन में जा आवे। हाँ, सेठानी समझा दे हमारे आगे। ठीक है सेठानी, अबे हम घर जात, पैसा की टेंशन नहीं कर, जो तो हम उगाई के जैसे बने सो। हाँ, तुम जाओ तो, और लगे 15 पछाड़ लगे ठासी। जाओ। सांसे सत्यानाशी जी क्या कराएं? मुँह सु लैत मुनीम होवा तुमने 17 बन की, कहीं सु भियाने हुए नहीं हमने। तुम ये बिगाड़ का वहाँ सांसो घर में। तो तुम्हें तो नहीं जात जो हमें नहीं जाने अब देहातन में। कि हम नहीं। ऊकी छोड़ो। फिर का कहने लगे हम? हमारा भज्जा लगा लो तुम। बस तुम्हारा भज्जा पढ़ो ने लिखो। गिलास होली चाहत तो भी फायदा, हमारा भज्जा लगा लो, हमारा भज्जा लगा लो। तुम्हें तो काम ही का ने। वह का हमें तो काम का ने, उगाई का हमने। हाँ, सो इनसे ज्यादा काम का है। तुम्हारा भज्जा। हाँ। मुँह तो लगा तुम्हारा भज्जा हम जोन दो में ठाड़ो कह दें, सोने में ही रह जाए सहला सो। उन्हें कैसे नहीं रह जाने, इनसे ज्यादा काम का है। ये पानी ये सोचा तुम्हें, हमारा भज्जा हम लाग में जितनी तुम्हें नहीं लगाओ, उन्हें सुन ना लगाओ। तो मैं ठीक है, सेठानी गुस्सा नहीं हूँ, और नहीं मानत तो फिर बुला लो तुम अपने भज्जा को। हाँ, हम बुला लिए। बुला ले का उन्हें कह सुनी पामने तुम्हें भज्जा हो, कछु नहीं हमें दिखाते हैं लक्षण। वे तो कर लें। ले हैं तो बुला लो। हाँ, तुम एक बार देख लो। एक भी काम तो चाह भी लो, देखे ली। वे के कहिए, एक बार देख लो तुम, बुला लिया है हम उन्हें, काम देख लो तुम, वे काम काय पाउत के नहीं काय पाउत। तो हम तो कहत के हम 5 बेलो देखने बुला लो थे। तुम्हारी मुनीम से तो चाय है से ज्यादा काम करे तुम्हारा भैया। अरे बेकार। चलो ले चलें तुम्हें तारों के शहर में। काजल बहन को आएगा फोन। हेलो भैया, जा कही? का के? जा कह रहा भैया कि और जीजा जू लो है तुम्हें काम, सो कह दइए जीजा जू ने, सो आ जाओ तुम। ठीक है तो बहन मैं आओ। आओ भाई, आओ, जल्दी आओ तुम। आओ। हाँ, हाँ, ठीक है, आ जाओ तो फिर, हैं? और भाई हमसे पूछत है जो, हैं? आ जाओ। आओ भाई, हमने तो वो पहले कह दी थी, आओ। हाँ, मैं तो आ। हाँ, रखो। हाँ। हाँ। लगी जुगाड़। सीट लो। भैया जाओ ताई। आ गए वहाँ से। हाथ काढ़त आ गए। अब बुला तो ला है तुमने बड़ी शौक से, भज जाओ। अब हमें इसे काम का उन्हें परीक्षा ले दी कि अब हाल हम। ले लो सो परीक्षा। हम देखो ले, ना यहाँ कर रहे। हम लेत अब तुम्हारी यहाँ लेत। हाँ, ले लो। तुम्हें पहुया अंदाज, भज जा, आजा, भज जा, हाँ। आजा। मुनीम आजा। हाँ, हाँ। हाँ। मैं जाना तुम काय पे लड़ रही। हाँ, भज जा, अगर से तुम्हें इतना बुरा लगो। एने तुम छाती से लगाए फिर, ये मुनीम को बात तुम्हारे। मुनीम? हाँ, रिश्तेदार तो तुम्हें आखा यार, मैं भज जा हमारा। मुनीम ने तो कहूँ मोए संग में एक तो अच्छो के। हाँ, एक पेट में इकट्ठे रहे दो ही जने। हाँ, दो ही जने, हाँ। इकट्ठे रहे। मैं ले सेठानी अब यार तुम्हारी सामने, आँखन के सामने परीक्षा। हाँ, सो ले लो, मोको ना ये कह भैया। ले लो तो उठाओ, रस्सा उठाओ तुम। हाँ, उठाएंगे। हम देखा तो भज्जा। हेलो भज्जा, आजा। भज्जा, आजा। गुस्सा तो नहीं हो तो? सुन ना। सुना। वो इन्हें चला रहे ने फोन में तो जी, ऐसे ऐसे हुए है। जा तो है रस्सी। हाँ। पूरी रस्सी की रस्सी हमने चाहिए, इसकी कीमत हमने चाहिए का है। रस्सी चाने? वह रस्सी की कीमत चाने। वो नहीं आई है कीमत, वो रस्सी संग है। तम बेनो देखा तो तुम्हारे हर चल रही टोन संग है। नीम खटक गा मुनीम। तो मैं जा रहा हूँ। जा जल्दी जा। जा, मैं जा, मैं। रस्सी ले लो, रस्सी ले लो। ए, रस्सी ले लो। ए, रस्सी ले लो, रस्सी ले लो। ले भैया रस्सी, का भाव दई? या है 400-500 रुपया की। 400-500 की? आओ। बता तो। लो देख लो। 500 की है क्या? भैया, इसकी कीमत ज्यादा नहीं हुई, 400-500? इतना कम लग जे। इतना कम की देख, बता दो, जैसी मोसी दे दें तुम्हें। 400 दे दियो। 400 दे दें? हाँ। 400 लाख नहीं है, वो कम बता भैया, जल्दी बता। 100 को कमा दो। ये 100 मोको नहीं थे तब पका, 100 लाख रुजी ले जा, पने ले पका। ले। चलो जा। दो जा दो। भैया, सो ये 100 कितने हुआ के रस्सी दो बजो तू? मतलब हमारे सेठ ने कही है थी ऐसी। कैसी कही थी? कि पैसा ले आइए वो रस्सा। तो भैया, पैसा दे जा और रस्सी पई ले जा, सो ये 100 कितने हुआ? दो ही, दो ही नहीं बना। हाँ, लो जी। ऐसे कर दो तो। अच्छो आओ भैया, जो के पैसा दो और रस्सी दो। हाँ, या तो तूने ले लो नहीं आए। अब मो जाएंगे तो जान दे सेठ लो। सेठ से पहले ऐसे ही। आ गए? हाँ। ले आ दोबारा काम। पगुन बिकी है। काहे नहीं बिकी? अब पैसा देते, सो रस्सी लेते भी। हैं। और रस्सी देते तो वे पैसा ले लेते। हमने पहले कही थी, हमने पहले कही थी कि अभी नहीं चला पाऊंगे। आ गए भैया, वे आ गए भैया। तुमने खुद ऐसो काम बताओ। हमने का बताओ? अब ऐसे को पैसा देंगे? बस देख ले तुम। जेको पैसा दे, वो चीज तो ले। और तुम्हारी चीज भी आ जाए और पैसा भी उल्टी आ जाए, को देंगे? तुम्हें लगाओ नहीं है, सो लगाओ ना। लगाओ में नहीं, हमने ढंगा देख लिया, हमारा मुनीम आओ तभी देखो तुम, आबी बाव है। हाँ, सेहत होएगा, सेहत होएगा उनको टाइम। हाँ, बिल्कुल आबी बाव है मुनीम, तुम देख लो अब बे, बस रस्सी बेचे हम, पैसा ले, उन्हें रस्सी की रस्सी आ जाने का है। हाँ, सगे हम बुला लो तुम। हम अब बे तुम जैसी जानी, फिर तुम उल्टी बात कहने लगा। जयराम जी, सेठ जी। जयराम जी, आ रही, आ गा मुनीम, भगिया, भगिया, भगिया। और बैठो जा, मैं बैठ जा, इधर बैठ, मुनीम आ गा हमारा, देखो मुनीम। का मुनीम? हाँ। तो लेट काहे होगा तनक ते? अरे, मुझे घर के काम काज तो करने आ। अरे बेच जाऊंगा हर साल, कैसी का है? सब बढ़िया, तो सुखाई पे जाने। तो अपन ने आज की कह दिया, नहीं लो जाओ है। हाँ, बिल्कुल। देख नहीं हुई मुनीम की। हाँ, देखा तू। ले आए बा ना, हाँ, रस्सी दे। तो देख मुनीम, हाँ। तो मैं जा रस्सी बेचन जाने देहातन में। हाँ। तो मैं जा रस्सी की रस्सी आनी चाहिए अपने घरे। हाँ। वही की कीमत आ जा मुनीम। अरे अब सेठ जी ठीक है, तो जा कहाँ पीछे देखो हमारे मुनीम की, देखो तुम। देखत हैं। हम जो आए तो हैं। चली जाओ, ना है जाओ। हाँ, मैं अब घंटा। तो हमारी सेठानी है, देखो बहुत लाल। पटाड़ा रेस्टा में हंसता के हमारे भाई, वो जी चीता रहा है। यार रस्सी की रस्सी ले जाने, रस्सी की कीमत ले जाने। सेठ ने पहले सारे पहुंचाते से उन्हें बेच नहीं पाई, जो का है। क्यों कौन से आदमी मिल जाते, एक खट्टे चलो नहीं लगा जगह। चलो ले चलें तुम्हें तारों के शहर में, धरती पे ये दुनिया हमें प्यार न करने देगी। चलो ले चलें तुम्हें तारों के शहर में, धरती पे ये दुनिया हमें प्यार न करने देगी। चलो ले चलें तुम्हें तारों के शहर में, धरती पे ये दुनिया हमें प्यार न करने देगी। ना, ना, पहुंचे भैया। चलो आइए कि ना, तो हमारे संगे तो चलो। किधर चलने भैया? हमें तो तहसीलदार ने पहुंचा, तन्ना पास जाओ नहीं तो चलो जी, चला, चला, हम चल रहे हैं। चलो। सही से नापा, चलो पापा जी। हाँ, सही से नाप लो। चला, को मान हो जा। बाबा जी, क्या कर रहे हैं? ए बच्चा, मोय पहुंचा तहसीलदार ने। हाँ। वो सुजाबाद में आगा हाईवे रोड डूम में। हाँ। ये तो रोड है ना, तुम जो का तो फूट जा, ये बता दीजिए ना। हाँ, बच्चा, तो हमें तो नहीं डर। एक तो जा, देखा। देखो, रोड तो डर नहीं, देखो, एक तो जा, फूट। अरे बच्चा, हाँ, तो घर जाओ, हाँ, बच्चा। हाँ, बच्चा, जो तो मैं तक बेचने है रोड। वो देखो, गाँव के बाएं जाने ही है रोड। अरे, ये तो कह दो, बाएं ने कह दो, जा बोले ना। ये होंगे, घर की के हैं? अरे बे माँ, तू माते कहा? हैं। ओ, जो वहाँ तो सबके फल है, हम फल एक काम कर, सभी जने जो तंगू तो दे दो पैसा। कसा का हो जाएगा? वो तो फिर हम सब कर लेंगे। कसा का हो जाएगा, आगे दा आकाश दे दें। कछु नहीं, बहुत हम गाँव के भाई का बांधी आते हैं। चलो, ले लो, खा लो। लो, लो, सभी जने हुए। हाँ, हाँ, हाँ। तो बच्चा आए तो हम घर को मामला है, वो सो मिल जाए के यहाँ, सो हाँ, हाँ, पूछा थे, सब जने इकट्ठे कह दिया कि हमसे ही मिल रहा है। हाँ, हम कह रहे हो ना, पानू पी कह रहे हैं। हाँ। अपने हिसाब से कर रहा है तो आप। और देख लो, तुम्हारे कितनी लागत लगाई तुमने? हाँ, हाँ। क्या हम मिट जाओ? 2000 में मान नहीं। जो दे दे के मान जाए। अरे दो ही में मान नहीं भी तो। तो दो, दो, दो जोड़ लो। हाँ, दे, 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 1000 दे दो अबे हाल। हाँ। नहीं, नहीं, मान रहे हैं, जेब में रहे हैं। हाँ, हाँ। ले भाई, क्या काम है, जाते हैं। हाँ, लो। अब भी उन्हें अकेले में देने आए। वो अकेले में तो अब अकेले में ले जा रहे तो चार जन में ले लेने, कोनो कारण देने हैं। हाँ, जी, अब तो जेब में डाले जो का नहीं माने हैं। नहीं माने तो चलो, तो चलो, चलो। दो तो। लो बच्चा, देखो, गरीब आदमी। चला लीजिए कहाँ। इतने में नहीं होने देगा। अरे भाई साहब, इतने ही ले लो, भाई। पाउने अब। अबे इतने तो देखो, मैं कछु पाछू है नहीं, जाने करी कम। देखो, इतने दाम में ऊपर अधिकारियों ने देने पे कछु हमारी तो देखो। 200 दे दो, दो, चलो। 100, 200 नहीं, एक 500 को दे दो। चलो ठीक है, अच्छा देखो, हाँ। बस हो अब। अब वो ये तुम्हें दे रहा है, वो जगह के हम देने आ रहे हमें। हाँ, हाँ, अब नहीं, अरे हो गया, वहाँ घर मिट जा हमें। अब तो गाँव के भाई कड़ जाए, तुम्हें काले। ठीक है भाई, तो ठीक है, अब जाओ, आए दोस्तों। ठीक है। चलो। चलो। का दिमाग लगाई मैंने, रस्सी की रस्सी है, रस्सी की कीमत में लगाई। यार तो सेठ जी यहाँ के देने हैं, तो खुश हो जाने। आ गई वो मुनीम, आ गई। सेठ जी। हे मुनीम। तो जा तो है रस्सी। और जा है रस्सी की कीमत। हाँ, अरे मुनीम ने ठीक होता, तुम ही होता। भाई जा, हाँ बोला हमने तो। चल उठ, उठ, जा। जा, जा। मुनीम। हाँ। अरे, रत्ते तो है ही मुंह बिल्कुल सही लड़का से बात नहीं है ये। एक और मेरे में छवि संग है। हाँ, हाँ, तुम्हारी भज्जा छवि। मुनीम वो, सेठ जी, तो हम जा तुमने आज की कही थी सो आई हो। अरे बिल्कुल मुनीम। दुकान पे आ जा, जो हमें मिल रहा है। अरे हम आओ मुनीम आज। ठीक है, हम जाओ आए हैं। चले जा, देख ला मैं मुनीम की हाल तुमने। चलो, आज मुनीम को देखन दो, आज देहात जाने हो गाय की लाने। मुनीम को देखो, पतो ही लगा कैसे से मांगा का है। अबे यार, मान लो मग्गा है, किसी है, सब अबे तो देने उधारी से कबे देने उन्हें। अरे सेठ जी, राम राम। राम राम, राम राम। इतना टाइम किधर लगा था? अरे यार मुनीम, ते हम वो घर को तो तू बता दो बात। आओ बैठो, पहले बैठो। ये न बोलो, पैसा है, सब है, बस सेठानी है। हैं? उनके लिए पानी भरने आ, मुँह सपाए भी। अरे, क्या हुआ, नहीं सुना जा। अब मैं ते नहीं सुना दी अकेले। मैं नहीं सुना, चलो, अब वो गाय पे नहीं चल रहे। वो वैसे तो मैं भगत आओ, फिर मैं क्या हो आओ। हाँ, चलो तो फिर उधर सीताराम लो सोनू लो फिर। हाँ, चल लिए हैं कि अबे काहे उन लोग सब है गल्ला पानी। हाँ, चलो। तो अबे तो भी दे ही दे, उठ तो मुनीम जल्दी उठ। हाँ, चलो, चलो, दुकान हम बंद कर दी, चलो, बंद कर दे। हाँ, बंद कर आई जो। कितने मुंडे ससुर होने की संगे। ये तो देख लीजिए ना, वो देखता। ए, मुनीम आज हमें लगा दे, वो मुश्किल है मुनीम आज ना तो। अरे, दे सकते हैं। दे दी। अरे, दे दें। चलो, जब नहीं दे तो पंप, डीजल पंप, कछु मिले, बहुत। चलो तो सेठ जी, जल्दी जल्दी चलिए, चलो। चलिए, चलो। देखिए, हम कर नहीं जावे, वो भी हैं ऐसे ही। बदमाशी। अरे, वो अच्छा सीताराम। अरे मुनीम, राम राम। राम राम। सेठ जी, राम राम। राम राम, राम राम। सब है, अपने लगा कहाँ नहीं है? बैठो सेठ जी। हाँ, हाँ, हाँ। बैठ कर तुम ध्यान नहीं है। कुछ नहीं, अरे, तुम तो ऐसी क्या? जागी भज्जा सीताराम। हाँ। ये हो जान दो, आओ हिसाब के 2-3 साल गड़ो, तुम का जी ध्यान में आन दे नहीं आएगा। कल ही गाड़ी में 72,000 आ के आई। तो तुम्हें हम का कह रहे हैं? मैं का जो बड़ो की मैं बोल रहे हैं का। देखो भाई सोनू। सेठ तो देख तो शांत बैठी जी, देखिए का। सेठ ने मुंह पे छोड़ दिया साहब। का छोड़ दिया तू पे? वो लेन देन हमने कैसे अबे नहीं, नहीं, इतना हवा कह दी ना पूरी दुकान। हमारा जी सेम में हम तो है नहीं है भाई। पुरानी गाड़ी को टायर मिल जाएगा। सेठ, एक तो आ जाने अपना पुरानी गाड़ी के अरे आपने वही मुनीम से पूछो, वो जे पता हमें है टान की पता। देखो सेठ जी, उदाई की बात है, इन दो जनों हो नहीं कह दीजिए। अरे तो बात मुनीम, खा सेठ। बात मुनीम मैं तुम्हारे ऊपर छोड़ा तो ये साल से फिर आ जाओ पता। अरे हमन वो ये चप्पल एक अरे 200 बन जाए, 100 चल मैं लवा। बस। 200 बन जाए। हाँ, 200 देवी की बे, जी देवी की बे, 200। देख मुनीम, दे ता तो कोने का खा के भगा का। आप कबे आओ सो हमन आपको? देख मुनीम, आ जाए दुकान पे। हमन मैं यहाँ, मैं यहाँ। देख, देती भी यहाँ बात ऐसी गाजा, देख। बात ऐसी गाजी कत का सुनी पड़ी। है सब देखो, अपन तो शांति से लेने हैं। ये हुए थे आगे तेरा गाड़ी। चलो ना, चले भी क्या कि हम तैयार हैं। ठीक है, बच्चे आ जाए। अरे मैं यहाँ दुकान पे यहाँ हमन। हाँ। चलो, देवन ले होए। अच्छा, आने नहीं दे पूरो। हमारी सेठानी हो सो लड़ने, हम का होता जवाब दे। जी, आ जाता मूड खराब कर। का सोनू? देख, आओ सेठ के पैसा देने हैं अपन, हाँ। सेठ तो सही है, लेकिन वो के मुनीम पे कुछ थान चढ़ चढ़ाओ। देखिए, का मुंगई का खाती है तू। हम के वो मुनीम में पूरा से क्या उठा दे। तो सही क्या सेठ, लेकिन समझदार है। सेठ तो सही है। हाँ। उबे लगा तू मुनीम हो, ये के जी गिराक भी हो जाए। पैसा तो देने हैं। पैसा तो अपनो देने ही है। अब देखिए, गाड़ी में नहीं चलती अपनी गाड़ी। सही लिखो देख। वो तो सही लिखो, हाँ। ए, मैं लिखवा दे आ तू पहले। ये चुक जे, ओके, कोने का खा तो दे दे, आसन हो जे तो पक है। नहीं, हमने तो अगली साल दे रहे हैं। हाँ, चल। हमें खाए नहीं है, को। तो नमस्कार भैया रो, जो कैसो लगो हमन को वीडियो कमेंट में बताउने और चैनल को सब्सक्राइब कर लेने, है क्या नहीं? नहीं, बिल्कुल भैया रो, बिल्कुल फटाक से कहो नहीं रे, वीडियो लो। कछु जे बोल नहीं तो बोल दो कछु। हाँ, सभी जनन से कहवो है कि मतलब कोई भी अगर छोटी सी भी मिस्टेक आप लोगों को लगती है ऐसे हाँ। कि हम लोगों से हुई है, तो हमें कमेंट में लिखकर जरूर बताइएगा। हाँ, हम लोग में सुधार कर सकें। और कोई मतलब कोई और ऐसी चीज़ जो कि आप चाहते हैं कि कुछ इस तरीके से हो, तो आप अपनी बात रख सकते हैं और वो हमें मंजूर है। बता सकत हम हैं, बिल्कुल दिल खोल से बता सकत। मंजूर है। तो उस गलती को सुधारने की हम लोग कोशिश करेंगे। और अगर आपके मन में इस वीडियो को देख के कोई गलती या कुछ ऐसा हो, तो आप हमें कमेंट में जरूर बताइएगा। जब तक के लिए जय, जब तक के लिए जय बुंदेलखंड, जय भारत।